चली देख रहल बानी हमनी के बानी सा गोपालगंज के एगो गांव में आई जी 3 गो लड़का बाड़े सा। तीनों एकदम सकल सूरत से एकदम एक टाइप के। का नाम है बाबू तोर? दीपक। दीपक। अतारो? हमार श्याम बाबू। अतारो? जानवी कुमारी। जानवी कुमारी। तीनों जना हेजी अब तो उठ के चाहे कुर्सिया तनी सटाल तो कुर्सिया वही जी सटाल देख सकतानी। इ तीनों के तीनों लड़का बालो आ ए लड़का के माई बाबूजी भी जौन बालो यही सकल सूरत के बालो। ठीक बा, लेकिन अब लो अभी फिलहाल बालो ना पढ़े लो। हाँ। कौना क्लास में? सरकारी में। सरकारी में ना क्लास में कौना? पहला में। पहला में तू हो? पहला में। तू बबनी? दूसरा में। दूसरा में। तो तीनों जना पढ़े उड़े जाला लू? हाँ। के पढ़े में तेज हो? सबसे ज्यादा तीनों जानी में। आई अखिया तारा लोग के कम खुले लगा? हाँ, रात घन ज्यादा खुल जाई। हैं? रात जैसे जैसे रात हुई वैसे वैसे खुलत जाई ऊपर तक मेरे बाबू। आई तनी अखिया खोल के एकदम अखियो एकदम भुआ रहे बा तनी अखी। प्राइवेट में नाम लिखवा दी। प्राइवेट में पढ़बो? हाँ। सरकारी में पढ़ाई नहीं हो? प्राइवेट में सरकारी में हो रहा बाकी। आई अखिया खोल के बोला और ऊपर ऊपर हैगा न अखिया कर। अब देख सकता नहीं के लड़का सन के आँख जौन बाटे हाथ नीचे कर आँख जौन बा दिन में खुलत नहीं। रतिया खाना एकदम भूख भाई खुल जाला। हाँ, जैसे जैसे रात होला तैसे तैसे खुलत जाला। रात होला तैसे तैसे खुलल जाला आ दिनवा में बंद हो जाला ना। दिनवा में नु थोड़ा थोड़ा खुलेला आ ज्यादा खोला पर आँख के दर्द भी होला। आँख दर्द करे लागेला। हाँ। अब देख सकता नहीं एगो यही टाइप के लड़का बाड़े से है जी है जी बैठी है पड़े की फोटो खिंचात रहे हो ना बैठी। ए लड़कन के माइयो बाबूजी यही सकल सूरत के बालो का? हाँ यही सकल के बालो। यही सकल के तो के गनी से लड़को यही सकल सूरत के। लड़कन के दिनवा में अखिया बंद हो जाला का जाने अभी तो हम ना बतलाए। रउए टोलवा के नु हाँ तो अखिया एकने के देखता नहीं। हाँ हे चुरी आइल बा। हाँ आ कहता रहे सकी जैसे जैसे रात होला अखिया बड़ हो जाला। बड़ हाँ लौके लगेला ज्यादा। अच्छा तो एक बाबूजी मान ली कि यही सकल सूरत के बारे? हाँ वही महतारी या बाप दोनों एक कनिया लड़का। कहाँ से खोजाइल जी वही लायक मान ली? अब वो भगवान जोड़ी लगौले रहे कहाँ से खोजाई? भगवान ने जोड़ी लगौले रहे। भगवान जोड़ी लगा दले। ई चार भाई नु बाड़ो सर बाबू? तीन भाई आ एगो बहन। अभी एगो होने कारी छत पर जा बेचारा चढ़ गइल बाड़े। आ यही गनी से बालो। ई कौन गाँव है जी? रामपुर माधो टोला भेड़िहारी है। टोला भेड़िहारी हटे। तो लड़का एगो नमूना हुई सर जी। हाँ, ना रोलो के टोला में तो बड़े सुन तो सुन घरे रहते सुन तो गरीब घर के बड़े सुन कहाँ उतना शक्ति सहन बा। अरे धनिक मनी के घरे रहते सुन तो बहुत मांग। सैकड़ों लड़का में रह सता एगो अलगे बड़ चिन्हा ए तो देख सकतानी कि ये टाइप के लड़का बाड़े सो कि मुंह में से अंगुरी निकाल दो है ना कारी खेले लो। हाँ। कौन खेले लो? गोली की कौन चीज? खेले नहीं। तार बाबूजी का करेले? लेबर के काम। लेबर के काम कहाँ? राम है गोपालगंज। हई लड़का बड़ा सा 2-3 साल के। चामवा जरूर रहेला। अब उनको चमड़वा एकदम गोरे बा। हाँ। ना चली देख सकता नहीं। अब लड़कन में प्रॉब्लम ही बा कि दिन जैसे जैसे होला वैसे वैसे एक आँख तनी बंद होत जाला। हालांकि ई कुछ मान ली कि बीमारी बाटे। घमों में आँख बंद होत जाला। बंद हो जाला। कम लौकेला। पढ़े सकेगा रे बाबू? पढ़े में दिक्कत ना होला? पढ़े में दिक्कत ना होला बबनी? होला। उधर बोर्ड है और हम कहने बानी के तब ना उतना दूर लौकेला उतना दूर। हाँ। आ रतिया के लौके लगेला एकदम साफ। हाँ। तो अभी तो रात होइए गइल बा। हाँ, अब तनी कैमरा का ताकत आँख खोल के देख सकतानी कि के गनी से आँख बाटे। हेहू बेचारू के आँख खोल के ताकलो त कैमरा पर 3 जना बालो। त्रिदेव आ एगो हई लड़की बाड़ी। एक केसिया बबनी रंगवैले बाड़ी की हैंगनी। अरे मालिक के देन रंगाइल बा मेहंदी आला से ना। हाँ।
केस रंगे वाला से केस रंगे वाला से में रंगाइल बाटे कोनो इंगनी से नहीं खे तो देख सकतानी कि ये तरीका के ए लोग के बालो ई नमूना एगो और लड़का जौन बाड़े स हेने कारी देख सकतानी ई लड़का अलगे टाइप के बाड़े स लेकिन हई जौन लड़का बाड़े स ई कुंभ के मेला में भी भूला जा स तो मिल जाइए से का रे बाबू देख सकतानी ए सकल सूरत के लड़का बालो तो माई बाप भी जेगनी से बालो इंगनी से योलो भइल बालो एमे कोनो आश्चर्य के एगो होने कारी जवान एगो बड़ भाई जौन बाटे वो होने कारी बा ई तीनों जना छोट छोट बालो तो एंगनी से ए लोग के बाटे सकल सूरत देख सकतानी कि तो चली अब रउआ सबे कमेंट करम कि ये लड़का लोग के लेके आ आँख में कुछ लोग के बीमारी बाटे उ जौन जन्मजात ही बीमारी बाटे आ माँ बाप अगर यही सकल सूरत के बालू तो इहो लोग यही सकल सूरत के पैदा भइल बालो राती खान लाइट जरेला तो ऊपर लाइटवा पर ताकल जाला कि ना ना ताकल जाला दिनों में ना ताकल जाला ना देख सकतानी ये तीनों जना के जस जस रात होई तस तस आँख खुलत जाई जस जस दिन होई तस तस आँख बंद हो जाई एगो बीमारी बाटे तो चली रहुआ सबे कमेंट करे।